राम राम बेबे, सारी बाणां ने म्हारी हाथ जोड़ कर राम राम जी। जी अपनी बहनां ने एक कहानी सुनाऊंगे बेबे, पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो और कमेंट करके बताए बहन किसी लागी। और बेबे आगे न बढ़ाया करो और बताया करो, अच्छी लागत अच्छी कह दो, भुंडी लागत भुंडी कह दे, हम भी देखां फिर। हमने तो सारी अच्छी लागे, फिर तो हम बताओगी। और अच्छी भुंडी तो। और चल बेबे, बेबे, एक चार छोरे थे। चार छोरे थे तो वो दो तो ब्याह दिए, दो कुंवारे रह गए। तो बेबे फिर वो थोड़े दिन में न्यारे होने लग गए। हाँ। न्यारे होने लग गए। तो नू बोल्या, बाबू, हाँ। मैं तो ब्याह में जाऊंगा। हाँ। वा नू बोली, ब्याह में जाओगा उतिया, इन्न कौन ब्याह थ्यावैगा? हाँ। इबे तो ये, हाँ, इबे तो रोके मांगणिये हैं। और म्हारे बेसर है ये तो म्हारे बेसर हैं, बता तू उसमें क्यूकर जाओगा? नू बोल्या, ना, मैं तो उन्हें में जाऊंगा। हाँ। नू बोली, ठीक है, उसे में जाओगा नी, मेरे नाम का तो तू मर गया। हाँ, ठीक करया। हाँ, फिर वो भी नू बोल्या, ठीक है, तू भी मेरे नाम की मर गई। नू बोली, मर गई नी। बोल्या, ठीक है, तेरे नाम की मैं तो ये चूड़ी फोड़ी। हाँ। तो मतलब गत चूड़ी फोड़ी उसकी। हाँ। फोड़ी तो कमाल की बुढ़िया थी। कंडे की बुढ़िया थी। हाँ। नू बोली, फिर जो तो किमे साथ नहीं देंदा, मर गया, मेरे नाम का चूड़ियां का के स्वाद? कुछ भी ना। हाँ, तो बेबे नू करदे करदे 20 साल लिकड़ गए। 20 साल लिकड़ गए तो बेबे वो छोटने ब्याह दिए थे, दिए उसने। अरे बेबे फिर 20 साल पाछे वो मर गया। हाँ। और मर गया तो बेबे लुगाई तेरे मेरे बरगी न्यू करें। आए बता, चूड़ी तो इसने कदे पारी है कोनी, या के फोड़ेगी? हाँ, या के फोड़ेगी? तो बेबे उसने कानां में घल गई बात। तो उसकी पड़ोसन पड़ोसन नू बोली, आए, तेरा आदमी मर गया, कदे फिर तू नू का बताई कोई नी। और जाओगी क्यों सोण साण करण? नू बोली, जाऊंगी। हाँ। तो बेबे स्याणी थी वा तो, हाँ। चाल पड़ी। अर बेबे राह में कोई दुकान पड़े थी, हाँ। अर एक डिब्बी चूड़ियां की लेगी बड़ी बड़ी। हाँ। अर बेबे लेके अपने स्याल में बोच के बैठगी। हाँ। जा बैठी ओड़े लुगाइयां में। हाँ। और सारी लुगाई सुर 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 करे। हाँ। हाँ, या के फोड़ेगी? हाँ, चूड़ी तो इन्हें 20 साल पहले फोड़ दी। हाँ, या के फोड़ेगी? ता के करना आई है ब्याह? हाँ। तो बेबे अपना सारी आएगी, रिश्तेदारी आएगी। अर बेबे अर्थी बांध दी। फिर कहण लागे आदमी, नू बोले, वा किमे सोण साण करेगी के? नू बोली, हाँ, करूंगी। तो बेबे वा डिब्बी ले रही थी, उसने तो खड़क खड़क घाल ली अपने हाथां में। घाल ली तो अपने लेगी हाथां ने, नू बोली, ले, कर लियो। बेबे सारी लुगाई मुँह कान देखे। हाँ। आए, या तो तेज लुगाई सै। ना तो हाँ, ये कदे नहीं पारी, 20 साल पहले फोड़ दी थी, इन्ने के का पाया, आज भी पारी है या तो। हाँ। आ तो बेबे फोड़ आई। तो आधे आदमी ने तो बेरा बेबे फोड़ दी, जिसमें धोरे थे। हाँ। और बाहर थे, उन्हें के बेरा। हाँ। तो बेबे वो एक बेटा है नी, दाग पै कोनी पहुंचण पाया, वो दूर था। हाँ। तो बेबे वो बेटा आया जद, आदमी बोले, हाँ। भाई, हमने तो दे दिया दाग, भाई, इतना टेम कोनी था, तेरे ने पहुंचण में लागा एक डेढ़ दिन। ले, कोई बात नहीं ताऊ, दे दिया तो। और तीन भाई थे मेरे आड़े। भाई फिर एक चाला करया। तेरी माँ ने चूड़ी कोनी फोड़ी। तो बेबे उसको तो वाई फूट बैठी। उन्हें तो पी ली सा ना दारू। हाँ। छोरे ने दारू पी के ने बोल्या, माँ, तू अच्छी कोनी। हो रहा नशा में, तन्ने मेरे बाबू की चूड़ी कोनी फोड़ी। माँ, तू बढ़िया कोनी। हाँ। तन्ने मेरे बाबू पर चूड़ी कोनी फोड़ी। नू बोली, कोनी फोड़ी, डेढ़ कोनी फोड़ी, के करेगा? के करेगा तू? हाँ। मन तो 20 साल पहले फोड़ दी थी तेरे बाबू की चूड़ी। तेरे बाबू ने जद मेरा कहा ही नहीं मान्या, मन तो 20 साल पहले फोड़ दी। तो बेबे, तन्ने के बेरा रे? हाँ, बैठी लुगाई बेबे। तो फेर न्यू बोल्या, ताई, या मेरी माँ ने सही कोनी करी। जै मेरे बाबू की 20 लुगाई बैठी थी, जब मैं कह धोरनी सारी चूड़ी फोड़ दे। एक दिन उन्होंने बोली, डेढ़। तेरा बाबू का लत्ता उठ रही है मैं। सारी चूड़ी फोड़ दे। हाँ। बता क्यों फोड़ेंगी मैं चूड़ी? तेरी माँ ने कोनी फोड़ी, तो वो 10 लुगाई क्यों फोड़ेंगी? हाँ। ताई, या तो उल्टी रीत लिकड़ गई। हाँ। मरांगे जद म्हारी बहू भी कोनी फोड़े। हाँ। बोली, डेढ़ ने ले जाओ, इब यो न्यू आके बाके बोलेगा। हाँ। ले जाओ इन्हें पकड़ के नाड़ ते। ले गए। तो बेबे, गामां में है नी, मजाक बिना बनाए कोनी जाते, बन जे। बन जा है। हैं, तो बेबे एक आधा तो दारू पिल्ला इसा हो जे। अर एक आधा आदमी इसा हो बेबे, कोई लुगाई का नेम नी पुगांदा। हाँ, हाँ। अर खसम भी होए हो बेबे, सात पीढ़ी लग, और उसका नेम पुगावे, जीवे इतने। बिल्कुल। हैं, दुख में भी, सुख में भी, कहा तो न्यू करे, सात पीढ़ी लगाओ, फिर एक पीढ़ी को निभाते। निभाते, ये तो बड़ा कलयुग आ रहा है, एक पीढ़ी में भी धोखा दे गया बेबे, वो तो। हाँ, बेबे, इसे कोई आदमी ना होयो और वे कोई लुगाई ना होयो, वा लुगाई तो बेचारी सही थी। वा तो अपनी जगह सही थी। आगले ने न्यू नहीं बताई, तेरी माँ ने फोड़ दी। किसे और पाछे तो बताई आधे लोगां ने, बोला, भाई फोड़ दिया तो कड़त ले आई। हाँ, तड़के ना फिर उसकी खुली आँख सी। हाँ। वो तो सांझ ने तो दारू पी रहा था। हाँ। फिर होगी नीची नाड़, तू के बोल रहा था? तो बेबे, हरियाणा में तो इसे इसे तो लोग सैं, अर बेबे दारू पी के करया के कहते हैं, के बोलते हैं। अर राम राम बेबे, अच्छी लागे तो आगे बढ़ाइयो। अर राम राम जी, जी सारियां ने।